प्यारे भक्तों साई तो तो गायत्री साई तो तो मंत्र भारत में महान आध्यात्मिक गुरु साई बाबा को समर्पित एक पवित्र मंत्र है साई बाबा का आशीर्वाद और सुरक्षा पाने, पाने के लिए भक्तों द्वारा इसका, इसका पाठ किया जाता है ये मंत्र 108 बार जाप करना चाहिए प्रत्येक मंत्र में चमत्कारी होती हैं और इसका उपयोग किसी भी समस्या को हल करने के लिए किया जाता है तो चलिए तो जाप करते, करते हैं, हैं साई बाबा का ये शक्तिशाली मंत्र, मंत्र। ओम श्री साई देवाय विदमहे सत्य धर्माय धीमही तनो साई ही प्रचोदयात ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो सा प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई दवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई दवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् श्री देवाय विद्महे सत्य धीमहि तनो साई प्रचोदयात् ओम श्री साई देवाय सत्य सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयाथ श्री साई दवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई दवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो प्रचोदयात् ॐ श्री देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई दवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो सा प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ओ श्री देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो सा प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ ॐ श्री देवाय विद्महे सत्य धर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्य धर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साय प्रचोदयात् ॐ श्री देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो सा प्रचोदयात् ॐ श्री साई देवाय विद्महे सत्यधर्माय धीमहि तनो साई प्रचोदयात् ॐ श्री साई देवाये सत्य धर्माय धीम तनो साई प्रचोदया ओ श्री साई सत्य सत्यधर्माय धीम तनो साई प्रचोदयाथ